اللہ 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 اللہ۔ قابل احترام علماء کرام، مشائخ نظام، ملی قائدین، اکیڈمیشینس اور سماج کے مختلف طبقات میں مختلف سطحوں کی قیادت کرنے والے میرے ساتھیوں، رمضان المبارک ہم سب کے لیے ایک بڑی خوشی، مسرت اور دلوں کی نرمی کا وقت ہوتا ہے، اور اس حوالے سے ہم نے یہ سوچا کہ ہمارے ساتھیوں میں جو لوگ مختلف اہم ذمہ داریوں پہ اپنے کام انجام دے رہے ہیں، ایک ایسا کیجول ماحول بنایا جائے جہاں پر ہم بیٹھیں اور بہت ہی سادے سیدھے انداز میں ہم اپنے تعلقات کو مزید مستحکم کرنے کی کوشش کریں۔ اللہ کا شکر ہے کہ ملت بڑے اہم مسائل میں متحد ہو جاتی ہے، اور ہم نے ماضی قریب میں دیکھا کہ امت کی شعوری کیفیات نے بابری مسجد جیسے سانحے کو سہنے اور اس کی یاد کو اپنے دلوں میں تازہ رکھنے کے لیے ایک نئی ایسی نسل تیار کی ہے جو کسی وائبریشن سے پریشان بھی نہیں ہوتی ہے اور بڑے سوچے سمجھے انداز میں اپنے اسٹیپس لیتی ہے۔ تو اب یہ ملک کے جو حالات ہیں، ان حالات میں امت کے اتحاد کو میرا خیال ہے کہ نمبر 1 پریورٹی پہ ہم کو رکھنا چاہیے، اس لیے کہ ہم سب اس حقیقت کو جانتے ہیں کہ ہمارے اختلاف کا دائرہ بہت چھوٹا اور اتحاد کے امکانات کا دائرہ بہت بڑا ہے، اور اگر ہم کلمہ گو انسان اگر ایک چیز پر متحد نہیں ہو سکتے ہیں تو بھی بڑی دشواری کا کام ہے کہ 85% آبادی والے اس ملک کے اندر ہم غیر مسلم بھائیوں کو اسلام کی طرف لانے کی بات سوچیں۔ تو ملی اتحاد ایک بڑا ٹاسک ہے اور ہر جگہ پر ہونا چاہیے، اور بڑی ذمہ داری سے میں کہہ رہا ہوں کہ آج بھی جماعت اسلامی آپ کے ساتھ یہاں پر اس پروگرام کو آرگنائز کرنے کے پیچھے ہمارے اپنے کوئی مقاصد نہیں ہے سوائے اس کے کہ ہم آپ کے ساتھ ہیں، آپ کے ہم آہنگ ہیں، آپ کے برابر ہیں، ہم سب مل کے کام کرنا ہے، اور کوئی الگ سے ایکسکلوزیو ہمارے ذہن میں کوئی منصوبہ نہیں ہے۔ آئندہ آنے والے چیلنجز میں 2 بڑے چیلنجز کا میں تذکرہ کروں گا، لیکن ان کا مل جل کر ہم کو مقابلہ کرنا ہے۔ بڑے شدید حالات ہیں، آپ بھی جانتے ہیں، میں بھی جانتا ہوں، بڑے شدید حالات ہیں کہ اگر ان حالات میں اگر ہم اختلاف کو اگر بنیاد بنا کر ہم دور رہیں تو ہماری نوجوان نسل پوری طرح سے ہمارے ہاتھ سے نکل گئی ہے، نکل چکی ہے تقریباً۔ تو ایک دوسرے سے قہقائی اور حسن سلوک ہمارے اختلافات پر چھا جاتا ہے۔ ہم اگر مقصد عظیم ہوں، اگر مقصد عزیز ہو، اگر ہم ایک دوسرے کے لیے دلوں میں اگر تنگی بھی پاتے ہوں، لیکن آبجیکٹیو بیس اگر ہو کر اس کمیونٹی میں اگر ہم سوچیں، عامر بھائی ایسے ادھر اگر مقصد ہمارے سامنے رہے تو میرا خیال یہ کہ چھوٹی چھوٹی چیزیں ہم نظر انداز کر سکتے ہیں۔ اس لیے کہ آ جائیے، ادھر آ جائیے آپ، عامر بھائی ادھر آ جائیں، آپ آ جائیے، آ جائیے جی۔ بہرحال ہم سب اس پیارے نبی کی امت ہیں جنہوں نے اتحاد کی دنیا بھر کو ایک نئی سمت دکھائی تھی، اور آج ہماری شکست اور ماضی میں کامیابیاں یہ سنت محمدی صلی اللہ علیہ وسلم کو پکڑنے یا چھوڑنے کا نتیجہ ہے۔ میں اس موقع پہ بہت زیادہ بڑے فلاسفیکل باتیں تو نہیں کروں گا، لیکن 2 باتیں ضرور کرنا چاہوں گا کہ میری نظر میں اس وقت جدید دور میں جو پوری امت کو 2 بڑے چیلنجز ہے، اس پر ہم سب کو ایک پلیٹ فارم پہ آ جانا چاہیے۔ پہلا چیلنج یہ ہے کہ گزشتہ 70 سال سے زیادہ عرصہ گزرا جب منصوبہ بند انداز میں اس ملک کی فضائی طاقتوں نے یہاں کے پڑھے لکھے غیر مسلم ذہن کو بدلنا شروع کیا، اور ہم اس کو سمجھ بھی نہیں پائے۔ لیکن آج اس وقت ان پڑھ غیر مسلم آپ کو زیادہ متاثر نظر نہیں آئے گا مقابلتاً پڑھے لکھے غیر مسلم کے۔ کارپوریٹس کے اندر اس وقت جو، اور بڑی بڑی یونیورسٹیوں کے اندر اس وقت جو کمیونلزم اپنی جڑیں پکڑا ہے، وہ ایک بہت بڑا چیلنج ہے۔ تو اس وقت ہمارا خیال ہے کہ امت مسلمہ کا سب سے بڑا چیلنج یہ ہے کہ ہم اسلام اور مسلمانوں کے متعلق جو غلط فہمیاں ہمارے اس ملک کے ایک نوجوان طبقے کے اندر سرایت کر دی گئی ہیں، ان کو نکالنے اور ان کو اکھاڑ پھینکنے کے لیے ہمیں متحد ہو کر ایک نیا بیانیہ، نیو ڈسکورس جنریٹ کرنا ہے۔ ہمیں جو ہے نا ایک نیا بیانیہ تیار کرنا ہے، ایک نئی بحث کو جو ہے نا دنیا کے سامنے لانا ہے۔ اگر اس چیز میں ہم ناکام رہے، دیکھیے چھوٹے چھوٹے بیانیہ بنا کر
लोग अपने सियासी मकासद हासिल करते हैं। अगर हम इतनी बड़ी उम्मत होकर अगर बयानिया बनाने में अगर हम नाकाम रहें, तो फिर ये जो है ना हमारे लिए अपनी महरूमी का एक बड़ा दरवाज़ा रहेगा। इस वक्त टैलेंट भी बहुत अच्छे हैं हमारे पास, उम्मत के टैलेंट बहुत कमज़ोर नहीं है। मेरा ख्याल ये है कि सिर्फ बुजुर्गों को अपने नौजवानों के सर पर शफकत का हाथ रखते हुए उन्हें सही मानों में क़ियादती सफ़ों में रहनुमाई करने के लिए आगे लाना होगा, और उसके नतीजे में हम नए मबाहिस को, नया बयानियों को जो है ना फेस करने में कामयाब होंगे। और उम्मत के नौजवानों में जो काबिल लोग हैं, अगर वो लोग आज की ज़बान में, आज की टोन में अगर इस्लाम को और मुसलमानों को डिफेंड करने के लिए अगर सही मानों में आएँगे, तो ये गैर मुस्लिम भाइयों में इतनी गहराई तक अंदर अभी नहीं गई है चीज़ कि वो निकल ही ना पाए। हमें एंटीडोट देना होगा, और एंटीडोट हमारे पास रखने के बावजूद कुरान की शक्ल में और अल्लाह के रसूल की सीरत की शक्ल में हम अगर नहीं कर रहे हैं, तो ये हमारे लिए बड़ा अफ़सोस का मुक़ाम है। तो ये एक पॉइंट मैं रख रहा हूँ कि हम आइंदा इन पहलुओं पर सोचें कि कैसे मुस्लिम उम्मत के मुख्तलिफ ग्रोह जो काम कर रहे हैं, मुख्तलिफ जमातें जो काम कर रही हैं, मुख्तलिफ इदारे जो काम कर रहे हैं, वो एक ऐसी जनरेशन को तैयार करें कि जिसके नतीजे में एक न्यू डिस्कोर्स हम जनरेट कर सकें। नंबर 2, टेक्नोलॉजी इस दौर में एक बड़ा दज्जाली फितना बनकर सामने आई है, और इस फितने का मुकाबला करने के लिए हमारे पास बिल्कुल कमज़ोर हथियार हैं। हमारे पास जो रिवायती तर्ज और रिवायती अंदाज है, इससे कई गुना, हज़ारों, लाखों गुना ज़्यादा तेज़ रफ्तारी के साथ एआई ने हमको फ़तेह कर लिया। और आर्टिफ़िशियल इंटेलिजेंस से अभी हम वाकिफ़ भी नहीं हैं, और आर्टिफ़िशियल इंटेलिजेंस दुनिया के अंदर पूरी तरह से इस्तेमाल हो रहा है। तो इसका जो सबसे बुरा असर पड़ा है, वो नौजवानों के अखलाक और उनके जो है ना किरदार पर हुआ है। इस वक्त बहुत ही ऑर्गेनाइज़्ड अंदाज में जो है ना हमारे जिनसी जज़्बात को और हमारे पेट के जज़्बात को यानी एक्सप्लॉइट करते हुए जिस तरह से हमारे शहर के अंदर नस्लों की तैयारी हो रही है, आप देख लीजिए। उसका नतीजा ये है कि हमारे पास इनफर्टिलिटी क्लिनिक्स और जो है ना बादाम और पिस्ते के जो है ना बड़े-बड़े सेंटर्स जो है ना वजूद में आ रहे हैं, और जो लोग जो है ना अपने जिस्मानी हुस्न को लेकर इस वक्त तबाही के उस जहानी की तरफ आगे बढ़ रहे हैं, जहाँ सिर्फ कौम की बेटियों को कहना बहुत बड़ा जुल्म है। जब बेटा गलत होता है, तभी बेटी गलत होती है। तो इस पर हमको बड़ी संजीदगी से काम करना होगा कि ये क्यों है, ऐसा क्यों है? इस टेक्नोलॉजी ने बड़े तेज़ रफ्तार जो है ना चैलेंजेस हमारे सामने रखे हैं। इस पे 2 चीज़ें मैं आपको रखते हुए अपनी बात खत्म करूँगा। एक ये है कि हमारा नौजवान इस वक्त पर शादी न करने के नतीजे में बहुत आज़माइशों का शिकार है, और साइकोलॉजिकल डिप्रेशन और फ्रस्ट्रेशन के उन सतहों पर है, जहाँ मेडिकली किसी कौम को जो है ना हम कह सकते हैं कि अनफिट होने जा रही है। अगर हम अपने घरों के अंदर इस माहौल को बदलें और अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हिदायत के मुताबिक अपने नौजवान नस्ल को वक्त पर उनके जो है ना जज्बात को सही मानों में इस्तेमाल करने पर ला सकें, तो ये बहुत बड़ी होगी, और इसके नतीजे में खुद इन्हिसारी और उनके अंदर कॉन्फिडेंस की कैफियत को बढ़ावा मिलेगा। दूसरा ये कि इस कौम के नौजवानों में आप देखें कि 20-20, 22-22, 25-25 साल के नौजवान भी आज अपने पास हुनरमंदी और उनके अंदर जो अपनी ज़िंदगी को बनाने और जो है ना दुनिया के अंदर दुनिया में हिस्सा हासिल करने का मामला है, इस पे कहाँ खड़े हुए हैं। आप देख लीजिए अपने घरों के अंदर जो नौजवानों की हालत इस वक़्त है, वो किस तरह से मार्केट पे अपने कैरियर के लिए अपने आप को ला रहे हैं। मुस्लिम नौजवानों की एक बड़ी तादाद को अगर हलाल कमाई की तरफ वक़्त पर अगर मुतवज्जे कर दिया जाए और वक़्त पर उनका निकाह हो जाए, मेरा ख़्याल है कि इस उम्मत के अंदर बहुत बड़े मसाइल को हम हल कर सकते हैं। आज मौका नहीं है, इंशाअल्लाह इस पर हम आप तमाम हज़रात की तजावीज़ का जो है ना खैर मक़दम करेंगे कि हमारे पास ये दोनों चीज़ों के सिलसिले में अवामी सतह तक पहुँचने की हम लोग भी अपनी सतह पर कोशिश कर रहे हैं। लेकिन मुझे उम्मीद है कि अगर हम सब मिलकर कोशिश करें, तो ये चीज़ जो है ना हमारे रसूम, रिवाज और इन पे आकर जो खराब हो रही है, उसको हम दूर कर सकते हैं। ये बातें भी मैंने रस्मन कह दी हैं, वरना आप सब लोग, हम सब लोग कर रहे हैं काम। आज का मौका ये है कि हम एक-दूसरे को मिलें, बैठें, दिल एक-दूसरे से साफ़ हों, और रमज़ान के इन मुबारक लम्हात में हम एक-दूसरे के लिए दुआ करें। एक-दूसरे के लिए जो है ना हम सीसा पिलाई हुई दीवार बन जाएँ, और अल्लाह की रस्सी को हम मज़बूती से थाम लें। मैं जमात इस्लामी की तरफ से बड़े खुलूस दिल के साथ आपके साथ कहता हूँ कि आप आधी रात को आवाज़ देंगे, तो इंशाअल्लाह हम हाज़िर रहेंगे। हम इत्तेहाद मिल्लत के लिए हर सतह पर काम करने तैयार हैं, और साथ काम करने के लिए तैयार हैं। क़ियादतें वक़्त पर तैयार होती हैं, कोई क़ियादत का ख़्वाब नहीं है। आप कहें, हम आपके साथ हैं, आपके कंधे से कंधा मिलाकर इंशाअल्लाह इन कामों पर आगे बढ़ने की कोशिश करेंगे। अल्लाह से दुआ है कि अल्लाह ताला हमें बेहतर से बेहतर मुस्तक़बिल की तरफ ले चले, और हमारी नौजवान नस्ल में एक ऐसी नौजवान नस्ल को तैयार कर, जो आज के इन दोनों फ़ितनों का जो है ना बखूबी जवाब दे सके। व आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।